श्रीगुरुभ्यो नमः वाराहीकवचम् अस्य श्री वाराहीकवचस्य त्रिलोचनऋषिः अनुष्टुप्छन्दः देवता ॐ बीजं ग्लौं शक्तिः स्वाहेतिकीलकं मम सर्वशत्रुनाशनार्थे जपे विनियोगः ध्यानम् ध्यात्वेन्द्रनीलवर्णाभां चन्द्रसूर्याग्निलोचनां विधिविष्णुहरेन्द्रादि मातृभैरवसेवितां ज्वलन्मणिगणप्रोक्तमकुटामाविलम्बिताम् अस्त्रशस्त्राणि सर्वाणि तत्तत्कार्योचितानि च एतैः समस्तैर्विविधं बिभ्रतीं मुसलं हलम् पात्वा हिंसान्हि कवचम् भुक्तिमुक्तिफलप्रदम् पठेत्रिसन्ध्यं रक्षार्थं रक्षार्थम् घोरशत्रुनिवृत्तिदम् वार्ताली मे शिरः पातु घोराहि फालमुत्तमम् नेत्रे वराह वदना पातु कर्णौ तधाञ्जनी घ्राणं मे रुन्धिनी पातु मुखं मे पातु जम्भिनी पातुम्मे मे मोहिनी जिह्वां स्तम्भिनी कण्ठमादरात् कण्ठौ मे पञ्चमी पातु भुजौ महिषवाहना करौ पातु कुचौ कृष्णमृगाञ्चिता नाभिञ्च शङ्खिनी पातु चक्रिणी खड्गं पातु च कट्यां मे मेढ्रं पातु च खेदिनी गुदं मे क्रोधिनी पातु जघनं स्तम्भिनि तथा चण्डोच्चण्डश्चोरुयुग्मं जानुनी शत्रुमर्दिनी जङ्घाद्वयं भद्रकाली महाकाली च गुल्फयोः पादाद्यङ्गुलिपर्यन्तम् पातु चोन्मत्तभैरवी मे सदा पातु कालसङ्कर्षणी तथा युक्तायुक्तस्थितं नित्यं सर्वपापात् प्रमुच्यते सर्वे समर्थ्य संयुक्तं भक्तरक्षणतत्परम् समस्तदेवता सर्वं सव्यं विष्णोः पुरार्दने सर्वशत्रुविनाशाय शूलिना निर्मितं पुरा सर्वभक्तजनाश्रित्य सर्वविद्वेषसंहति वाराही कवचं नित्यम् त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः तथाविधम् भूतगणा न स्पृशन्ति कदाचना आपदः शत्रुचोरादि ग्रहदोषाश्च सम्भवाः మాతా పుత్రం యథావత్సం ధేను పక్ష్మేవలోచనం తథాంగమేవ వారాహి రక్షా రక్షాతి సర్వదా ఇది శ్రీ రుద్రయామల తంత్రే శ్రీ వారాహి కవచం శ్రీ వారాహి కవచం సర్వశత్రుబాధా నివృత్తి అర్థం చదువుతారు సకల శుభాలు కలగచేస్తుంది ముఖ్యంగా సర్వశత్రు వినాశనం అంటే బయట శత్రువులే కాదు మన అంతఃశత్రువులతో కూడా మనం పోరాడవలసి వస్తుంది కాబట్టి ముందుగా అంత శత్రువులను జయించి తర్వాత బాహ్య శత్రువులను జయించడం జరుగుతుంది బాహ్యంగా శత్రువులను జయించడం అంటే ఎవరి మీదైనా కోపంతోనో ఎవరైనా పాడైపోవాలనో మాత్రం ఈ కవచాన్ని మనం చేయకూడదు ఇతరుల వల్ల మనకు కలిగే ఇబ్బందిని అమ్మవారే తీసేస్తుంది ఈ కవచాన్ని చదివితే అది గుర్తుంచుకోవాలి ఈ కవచాన్ని చదివితే అమ్మవారు ఎలా రక్షిస్తారంటే ఆవు తన దూడను ఎలాగైతే కాపాడుకుంటుందో అలాగే వారాహిదేవి మనల్ని ఖచ్చితంగా రక్షిస్తుంది ఇది ఒకటి గుర్తుపెట్టుకొని ఈ కవచాన్ని చేసుకున్న వారికి తప్పకుండా మంచి ఫలితాలు లభిస్తాయి